यासीन भी पढ़ा पो घुमा भी शुगर भी किरी किरण सा बेहोश खड़ी डॉक्टर ने ची बाबा 3 वाला बंदस वारो के मां मौलवी के हाउस में आयो हाउस ना है हरा हरा बेहोश थोड़ी जाके वरी बेहोश हाउस में मानू देर ईंदो आ बेहोश जल्दी थींदो हाउस में देर अमी आशा तय्यबा ताहिरा चई थी माई ज़लेका तो वारे महबूब के ॾिसी करे विसर जे माइन पंहिंजा होश विञाय हथ कटायूं ईमान नांदो हेॾे मुंहिंजे सोने मोहम्मद करीम जे वज़ोहा वारे चेहरे ॾे त ॾिस मुंहिंजे मोहम्मद करीम जे अचण खां अॻु में माण्हू बेहोश हुयो एॾा बेहोश माण्हू पंहिंजे पीउ मां खे गारियूं अमर जी इज्जत न औरत जो मकाम न काबतुल्लाह जो तवाफ उघाड़ो थी करे कद हो थोड़ी थोड़ी गाल तो लड़ाई जो तो कबीला जा कबीला तबाह थी न हो एडा बेहोश मानू खून कंदा हा साल जो साल एडा बेहोश जिंदा न्याणियों मुगली न हो एडा बेहोश उन बेहोशन में जाहिलन में जालिमन में मुझो मोहम्मद आयो अल्लाह अल्लाह उन मुझे महबूब जे हुस्न के ॾिठो वसो हमारे चेहरे के ॾिठो बेहोशी खत्म थी वियन होश में अची वियो जालिम आदिल बणजी विया जाहिल आलिम बणजी वियो बेनमाज़ी निमाज़ी बणजी वियो जेके न्याणियुनि खे ज़िंदा पूरी दाग मुझे मोहम्मद करीम जे हुस्न के ॾिसी करे उहे न्याणियुनि खे नंढ ते चुमी ॾियण वारा बणजी वियो ईमान भी आंदो हेॾे हद कढियो ईमान न आंदो हेॾे मुझे मोहम्मद करीम जे इश्क में सहाबन ईमान न आंदो पर हुजूर करीम जे इशारे ते सहाबन बाजू गर्दनूं भी कटाए छॾियूं तई ईमान उन्हनि न आंदो तुझे यूसुफ सोनो वञा थी सोनो ईमान ना दो हथ कटियो बेहोश थी वयूं ऐं मुझे मोहम्मद करीम जे वज़ोहा वारे चेहरे के जो ॾिठो त होश अची वियो शायद बाबा शायद अगर में बेहोश आ न जिंदा न्याणियूं केर पूरे जिंदा न्याणियूं पूरी ना जिंदा नंढड़ी हेतिरियूं वॾियूं ॼमन त पूरे एकड़ो साहबी नबी से ने आयो या रसूल अल्लाह मा वडो गुनाह दो क्यों और फरमान केतरो चेस मुझे दो वडो आसमान वडो या दो चेस आसमान नंढो वडो वडो जमीन वडी दो चेस जमीन नंढी या दो वडो अन फरमान अल्लाह वडो तुझो दो वडो चेस अल्लाह वडो वडो नंढो पाण फरमान बयान कर मदीने जे अमीर के बो चवे ओ मुजा साईं असा जे कानून में होयो त धीयूं ॼमन त पूरो छोकरा ॼमन त छॾे साईं मां वञा पियो वापार ते मुंहिंजी ज़ाल खे पेट हुयो ज़ाल खे चइबो ॻाल्हि ॿुध पुट ॼमाई त छॾे ॾी जाए धी ॼमाई त पूर जाए पोयां धी ॼमी पई मुंहिंजी ज़ाल वॾी नेक हुई ओ मुंहिंजा साईं उन मुंहिंजी न्याणीअ खे लिकाए करे पालियो मां मोटी आयमि चई मारे छॾियोमांसि पूरे छॾियोमांसि मुंहिंजा साईं हिकु दफ़े कुझु वक़्तु गुज़रियो साल ॿ टे मूंखे चई मिया ॻाल्हि ॿुध धीउ ॼाई ही पूरी न हुई मां पाली त मां चओ त घुरायां साईं धीउ घुरायई साईं मुंहिंजी नंढड़ी न्याणी 3 सालनि जो जीअं जो मां कमु कार तां मोटी अचां ओ मुंहिंजा साईं न्याणी बाबा बाबा कदे भाकुड़ पाईंदी त कई लही वेंदो हो हिकु दफ़े अबू जहल ज़ालिम जी नज़र पइजी वयसि पुछई छोरी कजी धी चई फिलाणे जी अबू जहल मां के घुरायो छोरी पाली थई मां चो हा चई जल्दी कर पूरे अचोस न त मां पाण पूरी धोमांसि साईं अबू जहल जे भव खां मांखे न्याणीअ खे नफ़रत थी वई न्याणीअ खां घरवारीअ खे चयो हार सिंगार करो जल्दी करो मां न्याणीअ खे नाना घुमाए अचां ओ मुंहिंजा साईं ऑर्डर लिकाए कयुमि न्याणीअ खे कुल्हे ते कयुमि
हलंदे हलंदे रोड छॾे करे बयाबान जंगल वरतुम न्याणीअ चयो बाबा एॾे नानाणे जो रस्तो न अथई मां न्याणीअ सां ॻाल्हायां ई न पियो झंग में वञी करे खंड खण शुरू कई मुंहिंजी न्याणी बि चए मुंहिंजा बाबा कंहिंजे लाइ पोइ खंड खणे ॻाल्हायांसि न पियो खंड खणा पियो हुज़ूर सां पोइ हवाल करे अल्लाह अल्लाह साईं मुंहिंजे जिस्म में पगर पियो अचे न्याणी पंहिंजे पोतीअ सां मुंहिंजे पगर खे बि ऊंघे दबी रहम न पियो अचे न्याणी पोतीअ सां हवा पई हणे मुंहिंजो पगर सुहे तबी रहम न पियो अचे ओ मुंहिंजा साईं मां पंहिंजी न्याणीअ खे वारनि खां वठी करे उन खंड में पियो उछलियो न्याणी चुमड़ी पई रोए पई बाबा साईं मूंखे न पोर बाबा मां मोटी न हलंदी मां बाबा मां लटा न वठंदी मां बाबा मां ख़र्ची न वठंदी मां साईं इलाज पई करे बाहूं पई बधे चुमियूं पई ॾे रहम जी अपील पई करे हिक बि न ॿुधीमांसि ओ मुंहिंजा साईं हीअ जेको आहे ज़ोरीअ छॾाए करे खंड में उछलियोमांसि हुज़ूर खे पियो चए ओ मुंहिंजा साईं जेको कंहिंजे बच्चे खे को मारींदो आहे रोई बाबा खे दाह ॾींदो हिन खे त मां पाण पूरियां पियो मुंहिंजा साईं हाणे इहा न्याणी पाण पूरे आयुमि रोज़ राति जो मुंहिंजे ख्वाब में ईंदी आहे मूंखे चवंदी आहे मुंहिंजा बाबा साईं मां तव्हांजो कहिड़ो ॾोह कयो ज़िंदा पूरे वियो क़यामत थींदी ख़ुदा जी ज़ात जो कसम मदीने जे मीर अखियुनि मां ॻोड़ा पियो वहे अखियुनि मां पाणी पियो वहे हुज़ूर फरमाए पुट ॾोह वॾो कयो अथई क़यामत थींदी रब तो फरमाए इज़ा शम्सु कुव्विरत व इज़ा नुजूमु कदरत व इज़ा जिबालु सुय्यरत व इज़ा इशारु उद्दिलत व इज़ा वुहूश हुशिरत व इज़ा बिहारु सुज्जिरत व इज़ा नुफूस ज़ुव्विजत व इज़ा मौऊदतु सुइलत बिअय्यि ज़ंबिन क़ुतिलत अल्लाह तो फरमाए मुझा जानी कुल्लु मन अलैहा फ़ान हर शइ फना थींदी व यबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम अल्लाह जी ज़ात बाक़ी रहंदी सिज ते मौत ईंदो चंड ते मौत ईंदो जबल ते मौत ईंदो समुंड ते मौत ईंदो ज़मीन ते मौत ईंदो उन ॾींहुं असां न्याणी निमाण खां उथां पुछंदासीं ओ न्याणियूं निमाणियूं तो अव्हांखे कहिड़े केस में पूरो वियो हो ख़ुदा जी ज़ात जो कसम हुज़ूर फरमायोसि ॾोह वॾो कयो अथई हेॾे मां मोहम्मद करीम अहिड़ो कलमो आंदो अच त कलमो पढ़ाए त अॻियां गुनाह सभु माफ़ रब कंदी इहो हाल हो इदा बेहोशा सफ़ा लाउड खे खोले छॾियो सफ़ा बेस करो न इहो हाल हो माण्हू पंहिंजी न्याणी खे ज़िंदा पूरी दाहा बेहोशा अम्मा शादी चई सलेखा तो वारे महबूब खे ॾिसी करे मिस्र जे माइन बेहोश थी वञूं हथ कटियूं ईमान नाम ॾऊं ऐं मुंहिंजे सोने मोहम्मद खे ॾिठऊं बेहोशी ख़त्म थी वियनि ईमान भी आंदऊं पर मुझे मोहम्मद जे इशारे ते साहबन इश्क में पंहिंजूं जानियूं भी घोर करे छॾियूं अदा सोराब इसके मुस्तफा का नफरत रखी आशिक वॾा सहाबा मदीने जे मीर जा आशिक वॾा सहाबा ऐं जिन हुजूर सां इश्क कयो कामयाब थी विया रब उन्हनि खां राज़ी थी हज़रत अबू बकर आशिक सॼो माल खणी मुंहिंजे महबूब करीम मोहम्मद मुस्तफा जे मथां घोरे छॾी नबी साईं खे चवंदो या रसूल अल्लाह सभु चओ सल्लल्लाहु साईं मूंखां तव्हां पैसा घुरंदा न हीअं न चवंदा कयो अबू बकर ॾे न सही न छो त हे वठण वारो हथ हेठा ॾियण वारो मथो आहे मुझा महबूब मां घोर वञा कुर्बान वञा मुझो माल मुझो ना है तो मोहम्मद जो चो न सुभान अल्लाह हले दो कौन रलियूं करे वई नारा हणी अलाए करे भॼी वई ॾाढा सुभान अल्लाह जो हा बा हुनजी बरोज की रड़ी ठका जो कॾहिं न तुम्हारा पावर सभु सड़ी मुझे लाइ कुछ न बचाई हाणे हिनखे थोरो खोल खोल खोल
खुलेस ना हलंदो बस हिन मोहर ते कराए न हवा बाडी न बस इते काले खणने बस फेराए छड़ो ओई सुभान अल्लाह चो डाडिया चो मोहब्बत सा चो जलसन दे मानू वाइज भी कराइंदा ने भत भी कंदा अदे 16 12 ने मानटा हेडा चावर हा वात ते रख तो दुनु वनी वचन बिना गीत जी वो भी मानू ये और जे रागो कराए त केडा चढ़ा अल्लाह अफसोस है कुरान तेरे चाहने वाले न रहे जिन सितारों का तू चांद था वो सितारे ही न रहे घना मानू दबा न वन जाए छो चीज़ वहाबी थे हवा वहाबी अंदर चाहे वहाबी चाहे वहाबी बलाए चाहे खाइंदा चक्करदा चीज़ नो नबी साईं को नहीं मने दे अब आई चवंदा न गालायो न था नबी साईं के न मञीदा अफसोस यार नंढड़नि ॿार भी खिलंदा आहिनि माण्हुनि ते जेके असांजे लाइ था चवंदा नबी साईं हे पटको सुन्नत नबी साईं जी हे ॾाढ़ी मुबारक हुजूर जी सुन्नत समझी रखी आहे कलमो पढ़ियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह हुजूर जो कलमो पढ़ियो आहे नबी साईं खे जो न मञीदासीं त जन्नत मिलंदी ॻाल्हायो न पुछो था ये मानू चवंदा बा नबी से वरी बियो थली चई साईं चुप करे वेहो अली साईं के भी न मञीदा अली साईं के भी न मञीदा तई अईया वरी टियों धंधो चे साईं एड़ा तई पिचर जो पीरन के भी न मञीदा हाणे साईं दे मो हिन खे समझाए त कला दियो केर तांखे समझाए नबी के भी न मञो अली के भी न मञो पीरन फकीरन भके के दा मञो कई छेदा मञो मां हिन जमायत जो नंढड़ो मौलवी हिन जमायत जो नंढड़ो वॾा ॿिया हे कुरान मुझे हथ में आ बावजू वेठो आ मस्जिद शरीफ जे दीवार सां टेक ॾिनल आ असा मदीने जे मीर आमना जे लाल इमामुल अंबिया सय्यदुल अंबिया सरताजुल अंबिया सदको वञास सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जुती मुबारक जे गुस्ताख के भी चवंदा हूं काफरा हुजूर जे जुती मार जो शान अर्श खां मथे जेको चवे जुतली काफरा हुजूर जी जुती मार के चवे जुतली हे कुरान मुझे हथ ते मथे ते रखी दो चवसा पीरन के फकीरन के बुजुर्गन के वलियन के इमामन के अली इमाम हसन असांजो इमाम हुसैन असांजो इमाम कलंदर साईं असांजो साईं आ बेटाई घोट असांजो मुर्शिद आ पीरन जो पीर सैयदना अब्दुल कादिर जीलानी महबूब सुभानी कुतुब रब्बानी शेख यज़दानी वलियन जो वली पीरन जो पीर असां जो बंदे जो मुर्शिद आ आले जी शरीफ वारा जीलानी कादरी हन अमरोट वारा कादरी हन भरचूंडी वारा कादरी हन पीर गोठ वारा कादरी हन बेर शरीफ वारा कादरी हन असा कादरी आयूं पीरन के फकीरन के बुजुर्गन के मञीदा हूं अली असा जो इमाम आ हथ में कुरान मञीदा सब के हूं पर दुख ऐं सुख में हिन कुरान नसियो आ त घुरंदा हिक रब खां दादा दा नारो हण दा लाउड जो कबलाए चलो नारे तकबीर शाने मुस्तफा शाने कुरान असली गाला मानो के बाकर वारो भूत असा जो साईं सैयद अब्दुल्ला शाह बुखारी रहमतुल्लाह हुंदो वो बुधाइंदा छा चेकड़ो हो बाकर नाले वो रहंदो देरन ते सारियूं थींदियूं ता न थींदियूं न असांजे पासे करियूं पोइ देरन ते रहंदो पोइ राति जो बाबा देरन ते रहो पोइ तोखे टोयो ॾींदासीं अन जो छली छली अधु अधु माण्हू पोइ कम जो थींदोसीं देरन पोइ हुनखे माइट घुमण जो मौक़ो न मिलंदो पोइ हिकिड़े दोस्त खे चई यार तूं मुंहिंजे देरे ते रहो राति मां माइट घुमी अचां ठीक है अब आ रहा है उस देरे ते हो जो वयो त हिक जे ॾींहं जी जाइ ते 3 ॾींहं जे रात हे वयो उन रात देरे के लगी बाहि देरो तो सड़ियो पर माण्हुनि जे ज़हन में जेको सुतो पियो न हमरा ॿियो सुतल हो पर हिननि जे माइटनि जो त असांजो बाकर उहो बि सड़ी
हुन जा हॾा ॿेड़े सेड़े अची करे दफ़नाए जनाज़ो पढ़ी तॾो क्यों 3 ॾींहं हो बि जो वियो देखी गुम 3 ॾींहं खां मोटी आयो ॾिठई यार वञा दोस्त ॾे थोरो वञा अञा जो वञे त वञ बड़ा देरो तो सड़ियो पियो चई पके मुआरो यारो सड़ी वियो माण्हू सम्झो त बाकर मरी वियो रात जे वगरे में घर जो दर ऐं हुन बि तॾो खणी मस मसाहो पटियो चई केरु चई बाकर चई कहर पो हाणे त तॾो खयो वरी काॾो कब्र में निकिरी आया अची लंडा खयो हुन जो पाणी बाहि त बचा वरी भगो जंग में हू हाय थी वई त बाकर मोटी आयो आ बाकर मोटी आयो आ कब्र मां हाणे हुन जी को ॻाल्हि ॿुधे ई न पियो नंढो रात रहियो सुबुह जो वरी माल पिया छोरा चारनि चई ॻाल्हि ॿुधई कहिड़ी चई बाकर मरी वियो न चई हा चयो कब्र मां निकिरी आयो रात आयो चई हा त हो लिखियो पियो हुते ॿार खे ओ ता मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो वरी उन्हनि ॾिना हेॾे भेड़ा असांखे मारी ते छा वरी वीचारे जेको ॻाल्हि ई न पियो ॿुधे मायूं बि कुंभ ते लटा धोअनि त वरी उते वियो मायूं बि चवनि मोह मारियो मड़े हे मरी वियो आहे 3 ॾींहं अथसि वरी निकिरी आयो आहे ॿुधूं था त उहो ॿाहिरि निकिरी थो अम्मा मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो मां मरी न वियो आहियां वरी उन्हनि सोचियो कयोसि जीअं बाकर वारो बूत माण्हुनि खे बाकर जी ॻाल्हि ॿुधनि कोन हिते बि थोरी ॻाल्हि वाह बि भॼ बाबा वाह बि अरे वाह बि ॻाल्हि त ॿुधो असांजी गा बस वहाबी नालो माण्हू जे सीन में अहिड़ो फिट करे छॾियो अथऊं वहाबी हो मौलवी साहब मस्जिद में वाइज़ पियो करे पोइ हिकिड़ो मुस्लमान आयुसि चई सभु माने माण्हू वञनि था वाण जे दुकान ते मां मुस्लमान मां खां वठनि ई नथा छो त जो मुस्लमान तौर भली कंदा न सम्झो था न हा पोइ वाणे ॾे था वञनि सो महिरबानी करे तूं जुमे ते चवे न बाबा मां मुस्लमान आहियां मूंखां वठो न सदो वाणे दुकान ते रश मां वेठो मूंखे थो मारे मौलवी साहब चयोसि ईअं कमु कोन थींदी चई कीअं बाक़ी चई महीने जो राशन ॾियणो पवंदी मुला चयोसि साईं ठीकु आहे ॾींदो मां साईं को मसइलो आहे महीने जो राशन मुला खे मिलियो जुमो आयो चए था दोस्तो बुज़ुर्गो ॻाल्हि ॿुधी अथव कहिड़ी चई दुकान वारो वाणियो वाह बि थी वियो चई वाह बि थी वियो चई हा कोई वाणे ले सौदो वठण वञे ई न पियो बा वहाबी अब वहाबी भॼ भॼा वाणे जो त हे छा आहे मैं मुस हिक के हेलिया मैं मुसलमान ने सौदो न चुप कर तू वहाबी थी अरे वहाबी वाणे की हिकिड़ी हमने वहाबी छा आहे जे छा आहे वहाबी छा आहे मैं मुसलमान मां त ॾो न कयो आहे चई तू वहाबी थी वियो अब ने जाकर कहीं जो मुला मस्जिद में वाइज़ो कयो आहे त वाणे वहाबी थी वियो आहे वाणे वहाबी वाणी वहाबी थी वियो वहाब अल्लाह जो नालो वहाबी बन अल्लाह वारो चई वाणे वहाबी थी वियो हे वञी मुला खे चई साईं मौलवी साहब महिरबानी करे छा माण्हू खे सम्झायो अथई हेॾो सारो मां तौर माप सही कयां हुन चयोसि तूं 2 महीने जो राशन ॾे त पोइ वरी हाणे वरी वाइस मटायूं था हा साईं वरी पोइ 2 महीने जो राशन मिलियो चवंदा हाणे तौबा ताब थियो वाणे वहाबिन खां तौबा कई हाणे साॻो वाणियो अथव हालत माण्हू जी केरु चई वहाबी अकुल सिखो मदीने जे मीरा मिना जे लाल इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रानी अम्मा आशा सिद्दीक तय्यबा ताहिर चवे थी मुझे मोहम्मद करीम जे हुस्न के ॾिसी करे ईमान बि आंदो हुजूर जे इशारे ते जानियूं बि घोर कयो वो कलमो भी पढ़ियो वो अचदव थी अलायास के रसूल साहबा ने खुदा जी ज़ात जो कसम तन मन धन कुर्बान कयो ई भी इसके रसूल हो रात जो शादी कयो सुबह जो गुस्ल भी करे ऐलान दो अचो मुसलमानो जिहाद दे हज़रत हंज़ला तलवार खणी वने पयो ज़ाल चे सगाले तो वने चे वना तो जिहाद दे ज़ाल दी चवे रात शादी कई थई कुछ वक्त सब्र कर चई ना हयाती हूंदी त मोटंदुसि न त जन्नत में गॾु आयो तलवार खणी करे मौत जे मैदान में आयो वारे वास के रसूल खुदा जी ज़ात जो कसम ये जिहाद कदे कदे शहीद थियो हुन जी घरवारी खे बंदो पयो मुंहिंजो मुड़ुसु शहीद थी वियो पर जनाब जो गुस्लो हुयुसि आई हुज़ूर ॾे ओ मुंहिंजा साईं मुंहिंजो मुड़ुसु शहीद थी वियो रात शादी कई हुई अवां जो ऐलान जो ॿुधई त तड़ सां निकिरी पियो मुंहिंजे मुड़ुस खे गुस्लो ॾियारिजो अवां जो कानून शहीदनि खे तड़ न ॾियारींदा हो हुज़ूर फरमायो हंज़ले जो लाश ॻोल्हे नज़र न आयो अल्लाह अल्लाह ओ मोहम्मद
खुदा हयात कला दीजे गोठ में चवरो खुदा जी सा जो कसम मदीने जे मीर जो मुझा मौला मुझो हंसलो रात शादी कई तई सुबह जो तड़बो करे तुझे मोहम्मद करीम जो ऐलान बुधई तलवार खड़ी करे निकरी भयो तई मुझा अल्लाह हंसले जो लाश नजर कोन तो अचे अल्लाह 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 हुजूर पर नूर सदको वजास सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ घुरी जो ओ मुझा बचड़ो वजो अल्लाह मा मोहम्मद करीम के देखारो हंसले के अल्लाह जी रहमत जा मलाइका जन्नत जे पानी सां तड़ो ॾियारे ओहद में रखी विया तव इनके चइबो आशिक़ रसूल वॾा त वया नंढड़ा बि वया आशिक़ रसूल पियो सदाई अमर बिन जमूद जे मैदान में 4-14 पुट चवन वञनि त तलवार खयूं करे ज़ाल खे तो चए मां बि वञे तो चयो ज़ाल थी चवेसि मां त ॾिसांदी कोन थो वञे चई न न वञां थो हथ में तलवार खणी हुज़ूर ॾे आयो साईं मांखे मोकल ॾियो मां जिहाद ते वञो हुज़ूर फरमायो ओ अमर बिन जमू तू मंडणो तो ते मयर नागे रब मोकलनी थई कुरान में चयो थई फरमाई त लैसा अलल अमा हरज वला अलल अरज हरज वला अलल मरीज हरज रब तो फरमाए अंधन ते मयर नागे मंडन ते मयर नागे बीमारन ते मयर नागे पुट तू मंडणो रोई करे चे तो या रसूल अल्लाह मुझा 4 पुट वञनि मां न वञा मां त चवां थो मंडड़ी जंग सां बि जन्नत जा सैर कया न तो जे सुभान अल्लाह नबी से फरमा वञ पुट वञंदो आयो ज़ाल खे चई तू चेंदी न तो वञी मूंखे साईं मोकल वञे ज़ाल चयसि बीठो त हिते ईअं बि चवेसि जीअं जल्दी वञी वयो तलवार कई दरवाजे ते भी बैतुल्लाह ने मुंह करे दुआ पियो घुरे साईं तो जो वाइस तो मोटी विंदो तो काने विंदो घर विंदो ॻाल्हायो न था कि में प्रोग्राम था वरी राग जो न न घर न माण्हू नमाज़ पढ़ी घर उता कमा घर घर चओ जल्दी पुॼो तलवार खणी बैतुल्लाह ने मुंह करे मंडड़ो साहबी चइबो अल्लाहुम्मा ला तुरद्दिनी फी अहली सुभान अल्लाह है जी अरबी समझी है दलाले सुभान अल्लाह थे हां छापियो जवे अल्लाहुम्मा ला तुरद्दिनी फी अहली ओ मुझा मौला करीम मां के पंजे अहल यार ने न मोटाए जाए हथ में तलवार मंडली जंग सां जन्नत देखो मंडली जंग सां जिहाद कंदे कंदे ओद जे मैदान में मंडलो सा भी शहीद थी वयो इने के जमाश के रसूल उन जी ज़ाल उन जे लाश के खण आई मुड़स जे लाश के लाश खणी उठते रखई उठो हले ही न या रसूल अल्लाह अमर बिन जमू शहीद थियो ज़ाल आई त लाश खण उठो न साईं ने फरमायो हलण मत कुछ गाल कई चई साईं हां बैतुल्लाह ने मोह कर चई मौला मौला मां के घर वापस न मोटा जाए मदीने जे मीर फरमायो रब दुआ कबूल कैसे पान भी कबूल थी उन जी लाश भी अल्लाह जे रास्ते में कबूल थी आशिकन जानू कपायूं इसके मुस्तफा सनन सोलो निभाइण ॾुखियो जन्नत सोली न तव बस ये जन्नत में वीना से अंदर जी खैरात जन्नत दुखिया पर जे कलादी साहब ये नजर कर त जन्नत जेरी दुखिया न खुदा जो कसम ओतरी सोली हुजूर तरीके दे हल तौहीद परस्ती जन्नत मुशरिक न थी जाए हे कुरान मुझे मथे दिया इन कुरान में लिखियो गया इन्नहु मन युशरिक बिल्लाह फकद हर्रम अल्लाहु अलैहि अल जन्नह मुशरिक जे मतलब जन्नत हराम करे छलिया कुरान थो चए मुशरिक जाके चइबो जेको अल्लाह सा बे के भाईवार करे अल्लाह भी अल्लाह मोला साईं भी त कमाई के सुधो पियो यो जगह पर थन पर ये पर खराब था 40 साल मोहम्मद करीम असा मक्के वारा न वेढ़ा सच्चो अमीना सादिका
40 साल का बाद में जने कुरान तौहीद जो पैगाम खणी आयो त उहे मानू नऊज बिल्लाह मोहम्मद के जादूगर पे पत्थर बयान चरियो अल्लाह अल्लाह कई थई 40 साल न विढ़ा कुरान लही आयो वो मक्के जा मुशरिक दुश्मन थी पिया मदीने जे मीर जा जो तलवार खणी हुजूर के कत्ल लाया अल्लाह फरमा महबूबा हाने निकर हे तुझे जान जा दुश्मन थी विया तई हाने हिन मक्कर करे तुझे कत्ल दिला चौधारी बीठा तई तू निकर अल्लाह तो फरमा